प्रसाद बनाबे कहिके बोले हस तेहा, त प्रसाद बनावत होही, अउ लड्डू लाबे कहिके, त लड्डू लाए बर गे होही भाई वो ह यार। ओला बताएच ना अच्छा से कि लड्डू प्रसाद कम मत पड़े करके, डामर ला फिर गड़बड़ मत होना चाही भाई, फिर प्रसाद खन जाथे तन चिल्लाथे। नहीं डामर भाई। गणपति बोले तो बप्पा मोरया। जय हो, जय हो गणपति महाराज, मुसवा ह लड्डू चोरावत हे। हे लंबोदर महाराज, देख ना तोर मुसवा वाहन हा पूरा घर के कुटी कुटी कपड़ा मन ला काट दीस अउ पूरा पताल मन ला लेगे हे गा। मैं कामा भात बासी खाहूं महाराज, एला समझा, लड्डू ल भी चोरा के लेगे हवय। चटाका लौहा लाठा स्वाहा, स्वाहा। पताल के दार इसको लंडी धर बुचिकान स्वाहा, स्वाहा। श्रीफल 108 श्रीफल स्वाहा। अब देवा बेटा पूजा पाठ। तोर संग बंधा जाही पीरित के डोरी रे, ए मोर मन मोहनी। ए बत्तीस भाई, कहाँ हस, घर में नइ हस का भाई? जल्दी निकल बाहर तो। या डोडो भाई, तेहा सबेरे सबेरे अतना जल्दी कइसे आ गेस यार? भाई बत्तीस, तोला बोले रहेंव पंडित के जुगाड़ होइस कि नहीं होइस? आज हवन यार, गणेश हवन कराना हे, पूजा कराना हे, विसर्जन के तैयारी करना हे, ते कइसे करत हस यार? हाँ डोडो भाई, मोला पता हे यार, का छे हवन हे आज करके, त मैं पंडित के जुगाड़ में लगे हंव, वो एक झन पंडित ला सेटिंग करे हंव पूजा करे बर, वो आवत होही भाई, फिर लेके चलबो, पूजा करबो। समिति के सबो सदस्य मन कहाँ हवय गा? डामर कहाँ हे? डामर साले ह, अउ जब भी कहिथे काम के समय रहिथे ना, तेती तेती भागत रहिथे भाई। भाई ओला प्रसाद बनाबे कहिके बोले हस तेहा, त प्रसाद बनावत होही, अउ लड्डू लाबे कहिके, त लड्डू लाए बर गे होही भाई वो ह यार। ओला बताएच ना अच्छा से कि लड्डू प्रसाद कम मत पड़े करके, डामर ला फिर गड़बड़ मत होना चाही भाई, फिर प्रसाद खन जाथे तन चिल्लाथे। नहीं डामर भाई इसने नहीं कर सका यार, वो भी बेचारा जिम्मेदारी लेथे, लड्डू लाए बर गे हवय गणेश भगवान के। कतना बेर आही त यार वो डामर ह यार, चल चलथन यार, उती पंडाल कुती चलथन अउ देखथन, वो फोन लगा लेबे ओला ना, प्रसाद कतना बेर लावत तेला। चल ना भाई, वो फोन लगा लूँ, वही साइड चल ले, जात जात लगा लेबो फोन। ले डोडो भाई, ओतने मार भइगे भाई, भइगे भाई, भइगे। तोर तो पीठ खजवावत रहिथे साले, मार खाए बर खोजत रहिथे। साफ साफ बात करते, सीधा बात करते प्यार से, त फेर काबर मार खातेस बे? अकेला हस बे, कहाँ हे बत्तीस ह? साले डामर नहीं तो, दोनों झन आहू कहिके बोले ना एके साथ। डोडो भाई, हमन बत्तीस अउ मैं दोनों झन आत रहेन गा, लेकिन बत्तीस ला जोर से बाही डहर लगिस हवय, पैर में चिरक डरहूं कहिके बोलत रहिस हवय, तो तरिया पार में बैठे हवय। ते जा भाई, डोडो भाई ल बुला के आबे, हमन त तीनों झन साथ में जाबो कहिके किहिस भाई। साले हो तुहार मन के 10 ठन बहाना, कभी हगे ल जाथन, कभी मुते ल जाथन, कभी भात खाथन, कभी दाई बुलाथे, कभी ददा। माँ कसम भाई, बत्तीस ला कस के टट्टी लगिस हे, तरिया पार में बैठे हे, चल अभी जात जात देखा दूं तोला। ते जानत हस डोडो भाई, मैं कभी झूठ बोलबे नहीं करंव। गणपति बोले तो बप्पा मोरया। जय हो, जय हो गणपति महाराज, मुसवा ह लड्डू चोरावत हे। हे लंबोदर महाराज, देख ना तोर मुसवा वाहन हा पूरा घर के कुटी कुटी कपड़ा मन ला काट दीस अउ पूरा पताल मन ला लेगे हे गा। मैं कामा भात बासी खाहूं महाराज, एला समझा, लड्डू ल भी चोरा के लेगे हवय। ए माना नहीं महाराज, ये मुसवा ल थोड़ा समझा, चोरी करे बर एक नंबर माहिर हवय। हे लंबोदर महाराज, लड्डू मन के चोरी मुसवा वाहन ह करथे, तोर मुसवा ह करथे, अउ नाम मोर होथे कि डामर खाए कहिके भगवान। अब ले बता, मैं कइसे करंव? ये कपड़ा ला काटत हे, संदूक ला काटत हे, मुसवा ह गणेश भगवान, ओला तरीका से समझा, नहीं ते मरत ला मार खाही। भाई टोपी, आज तो हवन हे रे, ते कइसे कहिथे डोडो अउ बत्तीस नइ आए अभी तक के पंडित ला लेके, आज तो पूजा करवाबो ना। बात तो सही रे, अभी तक तो दिखे नहीं हे, कहाँ गे ओमन ह? फोन लगा तो, फोन लगा जरा। ट्रिंग ट्रिंग, 1 2 3, हेलो टेस्टिंग, हेलो, हेलो डोडो भाई, कहाँ हस? हाँ हेलो, हाँ डामर, कहाँ हस भाई? पंडाल में हस ना? हाँ हाँ, मैं आत हूँ भाई, वहीं रुके रह। टोपी भाई, ओमन आत हे, बस रास्ता में हवय, बत्तीस अउ डोडो भाई आत हवय। बत्तीस भाई, पंडित ला बने चेता रहेस ना, आज हवन कराथन, फोकट पारा साइड आबे कहिके बता रहेस ना, बने चेता के। हाँ भाई, पंडित ला बने चेता रहे हंव यार मैं हा, वो आ जाहूं कहिके केहे हवय, अभी आवत होही, देख, फोन लगा के देखथंव। अबे पंडित को जल्दी बुलाओ, फोन वोन करो। कइसे बत्तीस भाई, अभी तक पंडित के अता पता नहीं यार, दिखत नहीं हे, जल्दी बुला भाई, कहाँ गे हे ते ओला बुला जल्दी यार। आ गेंव बेटा, पीछे देखव गा, पीछे हंव मैं हा गा। डोडो भाई, आ गे पंडित ह यार, चला काम ला जल्दी जल्दी निपटाबो यार। हाँ बेटा हो, जल्दी सामान मन ला ए जगह लावा, चला बैठा जल्दी, मोला दूसर जगह भी जाना हे हवन करे बर बेटा हो, जल्दी बैठा। पंडित तुम कहाँ थे इतने टाइम? अभी आ रहे हो टाइम पास करने? हम तो राह देखत देखत आँखी चौंधिया गे। आ गे मोर ददा हो, लेवन जल्दी पूजा ल करावा, सामग्री मन ला निकाला गा, चला बैठा सामने में। हाँ, हाँ, बैठा, बैठा गा, पूजा स्टार्ट। वो, पूजा स्टार्ट करो ना। जय गजानन स्वामी की जय। ले वो बेटा, मैं मंत्र ल पढ़त जात हूँ, तेमन स्वाहा स्वाहा बस कहत जाओ ना। ठीक है पंडित जी। तुम तो जल्दी पढ़ो ना पंडित, कैसा करते हो कोदू आदमी जैसा। ए बेटा, ते चुपचाप बैठ रे, नहीं मैं शराब दे देवा दूँ। नहीं नहीं पंडित, आज हवन है, आज मैं शराब उराब नहीं पीऊंगा ना। ए लइका ल कहिथंव गा, सरा अउ सा में पता नहीं अंतर गा एला गा। ठीक है बेटा, मैं पूजा स्टार्ट करत हूँ, जैसे जैसे मैं कहत जाहूँ वैसे वैसे कहत जाहू ना। ठीक है पंडित जी। स्वाहा। की रानी है, जीवन उसकी पानी है, स्वाहा। स्वाहा। डर जाएगी, बाहर निकालो मर जाएगी, स्वाहा। स्वाहा। दही चटाका लोहा लाठा, स्वाहा। स्वाहा। रोटी पताल के दार, इसको लंडी धर गुचिकान, स्वाहा। स्वाहा। श्रीफल, 108 श्रीफल, स्वाहा। अब देवा बेटा, पूजा पाठ होगे, 151 रुपया पैसा देवा, एक ठन श्रीफल देवा। पूजा कराए के तोर तो काम हे पंडित, काय के पैसा देबो? चल भाग ए जगह ला। अबे डामर, ऐसे मत बोल, हर साल कराए बर रहिथे, ते नहीं जानस का? पंडित संग मजाक उजाक मत कर, समझ आगे तोला? माय मिस्टेक, हो गया भाई, हो गया, समझ गया, समझ गया। ठीक है बेटा, मोर दक्षिणा उक्षिणा देवा, जल्दी करो गा, मैं दूसर जगह जाहूँ पूजा करे बर, देखत हवय। ए ले पंडित महाराज, ए ले तोर दक्षिणा, अउ ए ले जल्दी जल्दी जा गा, दूसर जगह पूजा कराए ल जाहूँ कहिके कहाथस। ठीक है बेटा। पाँव परत हँव महाराज। खुश रहो बेटा, खुश रहो। साले डामर, ते हर बार ते काम ला बिगाड़त रहिथस। तोला चेता दे हँव ना, अच्छा से प्रसाद ला सब जगह वितरण करबे ना, बांटबे भी, अउ स्वयं मत खा देबे साले ते ह। भाई डोडो, मैं लड्डू को सबको बांटता हूँ यार, सब मेरे को ही खा देते हो करके बोलते हो, ऐसा मत बोला करो भाई, मेरे पर विश्वास नहीं तो मैं नहीं बांटूंगा। अबे बांटे बांट नहीं साले, इतना मारूँ ना तो फिर समझ आ जाही, तोर पूरा लाल कर दूँ। नहीं नहीं भाई, बांट रहा हूँ, बांट रहा हूँ।